बांस के बचे दे बचे दे। अच्छा सावन में बहुत अच्छा अच्छा गाना आया है, के सुने हैं? रिकॉर्डिंग छोड़िएगा मत, पहले ठीक कर लीजिए। हेलो कि छोड़ा शिव जी से मांगा है कि आगे भोला के पूजा ही के करले भोरे भोरे। बाकी बात तो सब होगा ही। दो शब्द में सबसे पहले गणेश वंदना हो जाए, उसके बाद फिर चलेंगे हम। हाँ हाय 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 वक्रतुंड महाकाय सूर्य कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बस दो लाइन में एक भगवान गणेश जी के वंदना, उसके बाद फिर होगा, चलेंगे हम लोग। कि अरे विधि सिद्धि संग लेके मूस के सवारी गणपति देवा मोरा घरवा पधारी। आना है अरे विधि सिद्धि संग लेके मूस के सवारी, विधि सिद्धि संग लेके मूस के सवारी गणपति देवा के घरवा पधारी। और बिना करिले कर गौरी नंदन है भैया। अब हम कैसे कहें आप लोगों की थोड़ा ताली बजाइए। अब ऑप्शन है कहाँ, इतना मोबाइल हाथ में है कि हम कुछ कह ही नहीं सकते हैं। लेकिन थोड़ा थोड़ा अगर यदि झूमते हैं आप लोग तो शायद मुझे भी गाने में मजा आता। आता कि नहीं आता भैया? इधर से कि अरे दीदी सीधी संग लेके